तू जाई थी नी पुष्पा त हम एकदम करेजवा एकदम फाट रहले, लेकिन तू ताइयो चल जो हम सी लेबो। ना भैया ना जीवा। चल चल बड़ी तनखा देख लेली, चल। ए बाबूजी ना जीवा। चल चल। ए तू हमर घरिया दे ले जो। आ ले जा दे। आ घरिया ले 20,000 के ता। आ जय दे घाड़िए ना गेला छै। अरे निर्वासा को पुटा तोरा कोड़िया पुड़े तो हमरा माली गोड़वा तो रे ना तोर मत कहाँ चल देला जी भोरे भोरे? आओ कहाँ जीवा, बापा पैसा भेज देल को बैंक में, वही जाई तू निकाले। लाना जी मुँह धोला ना चावल रोटियां खा लिहा। कहीं लाना जी मुँह धोला ना चावल रोटी खा ला। 10 बजे तक तो खाइले बना तोर, कखनी जी ढलावा में? अरे मोट माथवा 10 बजे ते 8:30 बजते है, लेना हुर लेना। ला तोरा सताव हम अजी जरा आइयो। ठीक है जाय था ना तो सांझो के साग सब्जी ले लाई आना है। कहा ना कि पूरा मुर्गा में उठा के ले चला आइयो बजरिया के। हाँ जी खाए के बड़ी मन करते, बड़ी दिन हो गए मुर्गा खाइला। जे काम लाए के पाते ना है मुर्गा वासले है। तोरा कुतो काट के दे तोरा तई तू खा लमा तू। वैक्सीनी तू हाँ तू। अजो जो बड़का तो मुर्गा खियावे था ही। तो काहेला मुंह फाड़ ले मुर्गा वाला? मुर्गा के नाम लेता ना कहानी के लिए लाई है। भेज दे बापा हुमा से। अरे बेटा। हाँ बाजी। अरे देखी तो भौजाइया चाय बनैल को रे। साहब तो अपन मान कर तो चाय कुछ बनैतो साहब उन्ने न होतो आओ। तो ऐसा कर नहीं। हाँ। जो जो तो एक लोटा जरा पानी लेकर आओ तो कुल्लू लिखा रहिया। 8 बजे जाके चाहे कालवा पे जाके धोला ना बैठल के उठावल करत रहा। तू तो हमरो से ज्यादा लगा बूढ़ा हो गना रे। का कहियो बाजी कल गिर गेले जे कमरिया में दर्द हो गेल उठल ना जाइत हो। अरे बेटा जान जान 5 रुपए देबो जा। चल बाजी। ना बेटा कुछ ना होला। गिर गेला जे का खावा जी। सबके अंधरा मार ले आओ। जा ही बाजी पानी ले लो। जा। कखनी चाहवा लैता भौजी, चाहवा बन गेलो भाई का लेके आवा ना। ला चाहवा। बड़ी तन्नी को गिलास हुआ भौजी। बल्टिया ना हलवा। मान तो करावा ना कि चाय बना से तो सालवे तोरा दे दियो। तो सालो निकाल दे, बड़ी तन्नी को हवा इसीलिए बोलत हो। ये कौन चाय बनैला, एक को चीनी उनी दिखे था हेरा में। पी के देखा, पी के देखा। लगा हो ना कि दुकानिया वाला सब बोड़वा ला के एकरा में घोर के तोरा दे दियो। तोरा पता ना हो कि हम ज्यादा मीठा पियाइया, ई लगे तो पानी है पंछोर चाय पाना है। तो मीठा पिया है ना तो अपने से बना के पिया। अरे हम ही करे लिए हाँ, जब चाहो अपने से बना के पिए ले हले तो ससुरारी में ना पी लेती भौजी, तोर घरे बेकारे इतिया बाहर मेहमान नहीं हो तोर घरे आके। ठीक है मेहमान 1-2 दिन रहा है, साल साल भर ना रहा है मेहमान। तो तोरा काहे के का मतलब हवा? हम बना के दे हो नहीं अच्छा लगा हो चाहे तो अपने से बना के पिया ना जी, हम मना करे जो होता ना। तो हमरा ससुरारी में ना बना के पी लेती है, ऐसन बातिया करा ना भौजी के तोहर मुंहवा देखे पड़ा। का होले के बेटा, काहे हाला कर ले हा? भौजी मंगालियो भौजैया से चा, जे लगा पानी ला के दे दिल को हमरा। भाई हमर बेटिया नहीं चाहे तो रहा, ऐसे काहे का रहा? आई बाजी हम कुछ बोले जाए थी चाय दे लियो तो कहा था उनके से चीनिए ना है, तो हम इनका मना कर ले हिया अपने से बना के पी थू। तो तू कैसन बनवा है, लूर दे जाए तक नहीं सीखना चाय बनवे के, हमर बेटिया के दोष देले है। बढ़िया हो बाजी, और तो रख ले रहा साल भर से और ऊपरे चढ़ावत भी रहा। तोर खाई था सब हमर कमैया है से खाई था, तोरा का होवा था? साल भर रहा है, जिंदगी भर रहा है। सब दिन रख ले रहा, बाकी हमरा ऊब ना बर्दाश्त हो तो हम का देतियो। ना हो तो निकाल जो घर से, हमर बेटी हिंगे रहा। बैगन ठीक है, बेटिया के रखा हम चल जाइयो। हाँ, ठीक हो जो। ला बाजी पनिया। काहे ला टेंशन ले है बेटा, बताओ का भइला बोल। कम्मा ला टेंशन हो बाबूजी। ससुरारिया में रहला तो ससुरिया कहला काम कर, ओकर कामे के डर से यहाँ भाग लिया। अब यहाँ भौजैया बोला काम कर काम कर, साड़ी नियन चिल्लाइत रहा आ फटल बाप नियन बोला हा। तू टेंशन नहीं ले, ठीक है, तू आराम से खाल कर और आराम से बैठल करल कर। तो खाई दे तो उतम ना अच्छा से। अरे का करमी के बेटा, उ बेटवा जे लंगटा हो गले साला, ओकर वजह से वो से कूदा है ने। अब ओकरा का करिए बोल, अगर हाँ ज्यादा कुछ करता हो तो सब तोर नाम में खेतवा लिख देबो, एखनी के भीख मंगा देबे, ठीक है। तू टेंशन में न जइहा बेटा, तू हमारे एगो हाँ कलेजा के टुकड़ा, तोरा खातिर हम जान भी दे देबे। अरे का होला तो ऐसे मुंह लटका के बैठा ली, कोई मार गेलो का? कहाँ गेला ना तू? आ बाजी गेल हलियो गया, वही ढलैया में कामा खोज गेल हलिया, जो कोई न रखा तू हमरा। कामा तो ना होला लेकिन मेहारू नहीं सुधारता। आबरी कोची कार को हो? बैगन। अरे कुछ बहनी से हमारे एगो बेटी और सबके आंख में गाड़ रहे था। कोचो लोग पुष्पा, पहले जाके वो औरत समझाओ, सड़िया के समझाओ पहले। मारा हो का? भगावे ले कर रहा। भगावा हम छूट देले यो, लाठी चार्ज कर दे चाहे गड़ा सा चार्ज कर दे, वो हमरा सुना बादाऊ। भोरी गेलिए बाजी काले जाइयो जरी कामा पर, 10 बजे तक ला खाए ला नाम नहीं के। अरे बेटा आओ कपड़ा पर चढ़ा के रखे ने, आप भी पता चले थे को धीरे धीरे ना। और कहा है कि मुर्गा ले लाई है उन्हीं से। माता खिया खिया के तू ही ना मोटाई नहीं ओकरा। बोला कैसन फटल बास नियर, ससुरारिया में लियो काम के डरे, ससुर हमें ससुरिया कहाला काम कर, वही डरे यहाँ एलियो जो भौजैया कहो काम कर। चाय मंगलियो पिएला जो लगे तो पानिया दे देल के है, और कहो ना कि चल जो यहाँ से, विश्वास हो तो भौजिया से पूछ ले। से ऐसे का तोरा? हाँ सही बात है बाजी। अरे अपन कान से देखा लियो, वाक से सुना लियो। कैसे तू कानवा से देख लई हो? अरे ना बेटा मेरे मिस्टेक हो गया, आँख से देखा लियो, कान से सुना लिया अपन तब। ओ हम ही इंतजार करते लिया कोई ओकर उपाय मिला, बहाना मिले मारे के। अरे खा खा के बेटा सड़हिनी ने बना देनी है ना बाजी। एक तो हमारे ढलैया पर काम ना मिलो तो हमारा ऐसे माथा गरम होइलो, अभी जो एरा बोल देल के ऐसे ने तो हम एकदम खूनवा खौले थे पूरा। वो बात तो हनी के कह दैया, हमारे एगो दुलरी बेटी हवेरा खातिर हम जान भी दे देबो। तू दे देबे तो हमहू दे देबे, हम कहाँ रख के करबे? लेकिन मेहारू के तू सुधार ले बेटा बस। अच्छा ठीक है। जान दे में कि भौजैया पे दे में रोज मुर्गा त कभी त खियावा है, जाही आओ देही। अरे पेरले हुआ हमरा तोरा पता ना हो, अभी यो लगा देहिया। ओह नो। बाबरी कोची खा रहा ले? बैगन। ना तो कोची आई आएंगे तू आओ, कितना खा खा के तू मोटा भी घरों में। एकरा से मोटा थी मोट माथवा। ही तो कोची है। अंजी आ गेला मुर्गा वाला हा। चल ले तोरा मुर्गावा दे आओ, और तू हमर बहनी काहे मारनी के? बहनी के मार लियो। भालू को भगावे थी काहे ले तू? हम काहे भगावे, चाय बोले था तू सैले बोले के बना के पिया अपने से। चल तू जितना तू आज घरों तू लीले लगा के रख ले, तू बजिया से गोसियाई था। कितना लड़का दे छी, कुछ हम बोले गेली बहनी से। लड़का सब हमर ठीक हथिन समझ नहीं, तू हमर घर नाश कर ले तू सब। यहाँ रोज बाजी तू घर में रहते रहते और तू ना तोरा हम बता दे आज। ओह नो। आगे आगे तू भगा ले बहनी के तू। हां बहनी तो झूठ बोला, झूठ बोल रहा है। टूट गेलै। बहनी झूठ बोलता, बाजी झूठ बोलता है। झूठ बोलते के तला रो देल के बहनी। लागो हम मार को भौजी। मारे दही मार के गोड़ा काहे ने तोड़ देके, बड़ी साड़ीन बनल चले थे। हां अब बोलो करा लो इसी। हमरा तो ठीक लगे थे दबाओ। हां हमरा बढ़िया अच्छा लगे था। ओ मारे एकरा, ओ मारे। आज तब खुश हो बेटा। आहा आज आई करेजवा- भौजी मुर्गा मंगाओ ना। हाँ दम करेजवा वो छोकरा मंगा दो, मुर्गा का खस्सी मंगाइबो मैं। और तब करेजवा बेटवा ऊंच कर दे। हां रोवा हाँ मजा हुई तो। मजा आवे तो। मारते मारते हालत खराब कर देंगे हम। टूट गेलै। कई दिन से ना मरल जे here हो लेले। हाँ, बहनी के भगा रहा खाली लिपस्टिक और लाली लाला के देले छिबे तो बड़ी खुश। सब मर्दाना मेहारू के बास में तो सोचा कि हमू बास में रहिए एकर हम रही वाला नहीं है। ठीक है। अरे निर्वासा कोई पुटा तोरा कोड़िया पुड़ी तो हमरा माली गोड़वा तो दे ना तोर मतवा फोड़ देबो रे। ई बुढ़ौरा के मारत रह देख लोटा पानी ना देबो रे ये बुढ़ौरा। आ देखी थी बहूजी भाई वो इतना मार के तैयो सड़िनिया मानिए के गरिया ओए बुढ़ौरा सुधरे तोरा वाली पिल्लू है। पार तो बुढ़वा मारल अभी तक लोटा पानी ना देबो तोरा। ओ छोकारिया साल भर से क्या गोले फुटोनी को जाए कोचे में। ए बेटा एरा सालिया में कुछ कुछ के मारता तो सही रहता। और मार के कहे सुधरे वाली है कहियो लंगटा लंगटी नहीं घर के सब। बासवा देती है बासवा ओरा से मार के जरा छोरा था लोरा। ई छोकारिया जाइए से ओले जाइए से घरों में आगिया लगैले है। सुधार तो गए हमारे उठ के चल। हाँ, ये और चल। कुछ चल। तोरा सब पेड़ के मोर ले ओले जाइए से छोकारिया। कोचो लो भौजी रोवे था। हा पोस देला एकरा में। चुप रहना निर्वास अब पी देवा। कोचो लो रोवे था पूरा गजर गजर के। कोची वाला मोटवा तो मार के गेल। नंदी के चाय मांगे तले से खाली बोल देली से पूरा कोई कोची कोची लड़ कर देलके आइले से बोरे लगले। का करवा भौजी सब घरवा ही है और जाना है तोहर नंदी हवा ना घरवा में जहना तक रहतो ना जहना तक बेचैन करतो तोहर घरवा में। ओकर निकाले को उपाय करा। हाँ जी हम ही लगो ही ले लिए ओकरा दिमाग के ओकरा कैसे निकालिया। घरवा में जहना तक हवा ना नंदी तोहार तहना चैन से ना रहे तो घरवा के उचाल देतो ना तोहर घरवा स्वर्ग होई तो। सही बोलता जी जाइए से आइल हवा ना जहाँ से जे लड़ाई करावत हवा से करावत हवा। हे प्रभु करके बे नेटवा हमरा पर फेंकता भौजी। कहियो जब से आइल हवा नंदी तब से एकदम जीना आराम कैले आवा। जाना भौजी तोहर नंदी हवा ना उस निचरी गरहा हवा। सही बोले था जी। चुप रहा रोवे से फायदा हवा। ओकरा निकाले के उपाय करा आप घरवा से। लगावे थी जी मार दल को गोड़े पर लगाओ गोड़वा टूट गेलो है जी। दवा उवा मंगा लिया था दुकानिया से। जाइए भौजी ख्याल कर अपन। साला रोज देखा ये 2-3 आटी नीचे गिरावल रहा है। कोई चोरावे तो ना ने साला घरों के चोर भी आते कितना। ये चोरा जावत है यहाँ। कौची कर था जी और चश्मावा कहाँ से लाइल हा? ठीक लगे थे चश्मावा? ठीक तो लागते हवा। कहीं आओ खेतों में फेंक ले जे पहन ले लिया। कहिए करो। तू आओ का खरीद के पहने वाला खेतों में के पहने वाला हा। तोरा होली कोची बताओ ना। कही थियो ना कि बहनी बदल कुछ बोला ही हो तो मारे लगा हा गोड़ो अथी कर देला और गांव समाज के बढ़िया कही था तू कहा तू के इतना बड़का घर में शादी करके तैयो बहनी है या गोर ले रहा हा। से बात ये तो ठीक है कहा है। कितना दिन तक रखबे घर में मोरा? कैसे उपाय करा और अब चलावे के? हाँ जी बड़ी हंसी था तू गाँव घरवा के। अच्छा ठीक है तो ऐसा ना रहे तू बस जैसे हम बात कर रही है। अब कहा यो ना कि से कहतियल हम अपन बहनी के भेज देते हल पहुनवा के। अच्छा बातें करी ना फोनवा से बातें करी। ठीक। आएंगे पुष्पा जहिया गोबर चुनाही जरामन चुनाही एरा सब बढ़िया हल तू ससुरारिया में चुनता हल गोबर और जरान ससुरिया के अकेले करे पड़त हो तो ने। बाक भैया तोरो लगे तो हमरा से दिक्कत हो गला काम करे के डरे से तो यहाँ अलियो हाल और तू बोले थी चल जो वहाँ। भौजाइये नियन हो गेनी। आगे दिक्कत कुछ ना होई था, जे साल भर से तू डेरा जमैले है पुष्पा, जे गांव देहात के सब अच्छा ना कहते हथिन गे, जे चल जाओ ना ससुरारिया कैसे करही? टेंशन तू ना लिए, अगर करीबा कुछ मार पीट करतो या बोलतो ना तो तू एक बार तू फोन कर दिए या धनाधन आदमी लेके पहुंच जू वहां। हाँ तो हमरा बजे बर्तनो धोवे तू जमी ना चूल्हा नहीं पे तू जमी। तो बर्तनो ना लीपी मैं जाता कैसे होते ना कटा दिया बात। हम पापा से पहले पूछबो। के बापा से कुछ पूछ तो तोरा सोखी में रख ले, कहो कि सब जमीन में लिख दो ओकरा। इतना बोला और लिख दे तो बढ़िया रहतो। अच्छा ठीक है हम लिखवा देबो, लेकिन तू चल जो, हजार को अच्छा ना लगे तो चल। ना जो भैया चल ले। कोची करही बहनी तो जायला नामे ना ले, ना जायला नाम लेता तू, जार को ना नाम लेत होता। ता हम कहे थलियो ना कि हमार बहनी के मर्दाना से बात कर है ना। अभी तू ठीक है नहीं, साड़ू भाई ठवा फोन लगाए पड़तो, वही कुछ उपाय बता सकले, चक्रव्यूह राचे पड़तो लगा, ऐसे ना जाए वाला यहाँ से ही। लगाओ ना कोची कहा थी। अरे हाँ अगला साड़ू भाई। हाँ साड़ू भाई आ गेलियो। कैसे आइला? हाँ तेरे नहीं पता हो, वही ससुरारी वाला धान पर चढ़ के आइलियो। साहब तो ससुरारी वाला धाना सुड़ा थी। ता अब मिल ले, हमर जमाना में गाड़ी चले थे, गाड़ी ससुर जी से मंगली मिल ले। अरे हमार ससुरा दिल को साइकिल जे रोज रोज पंचारे हो जाओ, यहाँ तो बोधी के ना पूछ पाओ तो ससुरा कितना पूछो। तेरी के छोड़ा ना वो, तब बोलाइला तो हम तो बात सब समझ गेलियो, आप का कर ले हो जे बोला ने। हाँ मेटारो सब पाता हो ने। हाँ चला ना जरा से बाबूजी से बात कर ले ही। चला। प्रणाम बाजी। खुश रहा बाबू। कहाँ घर लो बाबू? ना चिन्हियो। ना चिन्हियो? ना चिन्हियो बाबू। ना जान था बाजी, खा वाला सड़ हुआ तू। ओहो तू ही है बाबू? हाँ वही आए ललियो ने बोध गया तने, तो सोचलियो कि साढ़ू भाई से भी मिल लिया तोरो से मिल लियो से ना, तोरा पता ना हो तो वही सुना लियो हालवा। तो घरे के हाल समाचार कैसे? सब ठीक है, जैसे ना बेटिया के शादी कैले ने बारह चटी। हाँ। तो उनकर जो अथी ससुर ससुया हतु ने। हाँ। उको तो दूसरा लड़की ढूंढे था तू। नहीं क्या पता हो इतना हाल रखी ना बाजी साल भर से घरों में तू। हम भाई चो आग लहरा के रख देबै, अगर ओकर ससुराल के कोई अगर लड़का लड़की खोजे अइले तब बाबू जो तू दीदी के जरा बुलाओ तो रे, बुलाओ जो तो साल भर से बेसी हो गेलो। वही वही सुनलियो ने तो सोचलियो कि चला बाबूजी से भी मिल लिया और यही हाल समाचार पूछ लेबे तो वही ला अइलियो। आय बेटा तो हमरा आज तक तो कुछ फोन करके नहीं कहलथिन कि बेटिया के विदा कर दे। का करवा हमरा तो साढ़े भाई बतेल थुरे कहीं लड़ाई करके आइलो हो। फोन फोन होता है। कोचो लगाओ जी, काहे बोलैनिया? अरे बेटा बड़ी अनाप होए वाला हो गया, जरा फोन जगह फोन लगाओ। लगाई फोन में जल्दी। लगाओ भैया। ला। हेलो। हेलो। हाँ प्रणाम बाबूजी। खुश रहा, पहुना बोले था। हाँ हाँ पहुने ही हो। बाबू ये का सुने में आवे थो बाबू? का सुने था? का तो तोहर माइया बापा तोहरा ला लड़की खोजे था थुन। हाँ सही सुने था बाजी, अब का करती, घरे कोई है ना खाना बनाए वाला, दिक्कत होवा है तो शादी करिए ना। आय बेटा तो हमर बेटिया कहाँ जीते बेटा? साल भर से तो रख ले हरिया बाजी, तो रखा सब दिन। हाँ यहाँ विदा भी ना करा रखा गाँव बेटी हमरे जगह रहते है, करते है तो हमनी के दिक्कत है ना। ए बेटा गोड़ पर रहिया, अब तू आज हम तोरा विदा कर दो बेटा, लेकिन हमर बेटिया के नहीं छोड़ बेटा, हमर घर बिगाड़ी थे बेटिया के, बाप रे बाप। ऐसा करा तो ठीक है, आवा ही आओ का, लेकिन रुको हम ना जल्दी विदा कर दिया। अच्छा ठीक बेटा आओ। ठीक है आवा ही आओ आओ। कट। करियो के फोन। ठीक हवा बाजी, हमरा से जब उब हो ही गेला है सब तो हम जाइत हियो, चलिए जाइयो। अरे बेटा तोरा से ऊब नाय होले है गे, आगे घरवा उजाड़ी तो फिर हम का करबाओ? गाँवा लोग के ताना मारता कि देखी ने बेटिया के रखले हलै छोड़ देल के दमदा, तब हम सुने में ठीक नहीं लगतो बेटा। बताओ कलंक लेवे ला नहीं चाहिए बेटा। ठीक है तू जो आवे था तू जो। बेटा तोहर बहुत बहुत शुक्रिया हो बेटा, हमार घर के इज्जत बचा लेला का बाबू। करवा है बाजी, देखा हमरा साढ़ुए भाई ई सब बात बतैलथुन तो हम एने बोध गया आयल हलियो, तो हम सोचलियो कि तोहरो से मिल लियो और जरा घर के समाचार पूछ लियो, तो देखा आइलियो तो घर में बड़का कांड होइल हलो। बेटा कोई अपन बेटी के जायल देवे ला सोचा है। अच्छा छोड़ा ना बाजी, अब बात होइए गेलो है दमदा से, अब ले जाइला कहते हथुन तो अब दिमाग पर काहे ला टेंशन ले। अच्छा आवे था तीन टेंशन हो गल बेटा, का करिए एगो हमर इकलौती दुलरी बेटी है। अच्छा ठीक हो बाजी, हमहू जाइयो अब घरे, हम ऐसे मिल लेलियो सर समाचार पूछिए लेलियो। ठीक हो बेटा, ठीक हो तो जाइयो। ठीक और ससुराल के जरा हाल समाचार बताते रहिए ठीक साड़ू ठीक भाई। ठीक ठीक, प्रणाम बाजी। खुश रह ठीक है बेटा। बाजी। काजी चिन्हला तू हमरा चिन्हला? जरा जरा हमू जरा जरा चिन्हलियो। काज तू भी मजाक करत रहा है, मजाक जैसन करला जैसन हमू करलियो। हाँ जी, काज तू अपन महारुआ के छूटा छोड़ देले? हाँ हम का छूटा छोड़ो जी, मेहरारुआ तो हमरा छूटा छोड़ देलके। हां बैगवा भारी हवा लावा। ना ना जी, बैगवा खाली हवा, कोनो जरूरत नहीं। आओ घर सब ठीक है ना? सब ठीक हवा। एक बात पर्सनल पूछियो, मारे बोले के पलानी ना करके हमारे ससुराल? ना ना ओसन बात ना हवा, दम बहुत मान से बोले के जीविता करेले। तनी बच के रही आओ का। हां चला जी जरा चला पीछे से तो हम हई ही। बनाओ जी। आ गेला जी, बड़ी दिन पर आइल है जी। बहुत दिन पर बोलेबे करल तू, तो बहुत दिन पर नहीं बो। एकदम माथा के बोझा उतार देला जी, आ गेला। टेंशन ना ला, सब कुछ उतार देबो। ठीक जी। लेट है कुछ का, जल्दी विदागी ना ना जी लेट ना है, जाइयो। ले ला बैगवा ले ले जाना और जल्दी तैयार करा तो निकालबो हाली से हम। हाँ जी जल्दी तैयार कर दे। ठीक है करा तैयार। हां हां ला, चला। काकी से तैयार हुआ 10 घंटे चले ना जल्दी से। जल्दी जल्दी के चक्कर में तो तोरा से शादी हो गेला। तेरे का मुकेश अंबानी सोतल शादी तोर। ज्यादा बोल ना का देथिया। ए चल चल घरे ला रही है। कंगाहिया लेले चल जेबे। घर वाला बकरिया भी मांग ली है। तू तो लालची नहीं करवे करमा। लालची के बात है, हम बकरिया हियां चलावा नहीं तो हम चराई है। हां तो भाईवा के बुलावे दे ओकर बाद। आ गेल पहुंचो लावे तो देरी को जी लगे नहीं जावे। ना ना ले जा ना पहुना। चल चल जो चल बाजी ना जीवो। आ जो ना भैया ना जीवो। फिर बुला दो तोरा। ना जीवो। बड़ी दिन होले रहना तोरा, 1 साल हो ना ना हम जीवो तो तू रोए लगी। उ भी आ गेली तोरा से, चल जो ना। ना भैया हम जीवो तो अरे चले नहीं यहाँ से। खत्म हो लेते चल चल चल। बाबूजी ना जीवो। तू जाई थी निका पुष्पा त हम करे जो एकदम फाट रहले, लेकिन तू ताइयो चल जो हम सी लेबो। ना भैया ना जीवो। चल चल बड़ी पर नखा देख लेली चल। ए बाबूजी ना जीवो। चल चल। ए तू हमर घरिया देला जाओ। अरे जा दे मुझे दे खड़ियो। आ घरिया ला 20000 के ता। आ जो दे घड़िए ना गेला जो दे। अच्छा जा दे फिर लेके चल अब लेबे। करे जब उ छोकलो ना गे। ए बुढ़ाठिया तोरा तो दिमाग है ये ना हो। तो यही चाहे छाने कि चल जाए। जो ना साथे साथे तू चल। आयो रे मां।